नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका अपने यूट्यूब एसके कोचिंग सेंटर में। आज हम लोग जेटेट का जो नया नियमावली आया है उस पे लेकर के क्षेत्रीय भाषा जो है उसको लेकर, जो क्षेत्रीय भाषा है खोरठा भाषा, उसको लेकर के हम 5 गो आज सवाल लेके आए हैं और आगे ज़्यादा सवाल आएंगे, लेकिन आज शुरुआत किए हैं खोरठा से। तो खोरठा भाषा में आज हम लोग देखेंगे, कुछ कुछ मिस्टेक भी हो सकता है क्योंकि आज खोरठा भाषा का पहला क्लास ही हम ले रहे हैं, तो कुछ कुछ मिस्टेक हो सकता है, लेकिन धीरे धीरे सुधार हो जाएगा। पहला नंबर सवाल देखते हैं। तो खोरठा में पहला सवाल देखियो, खोरठा कौन भाषा परिवार के भाषा है? कै खोरठा कवन भाषा, ये खोरठा भाषा हलो, ये कवन परिवार के हलो, ये पूछल जाओ, ठीक हो। तो पहला नंबर ऑप्शन हलो द्रविड़, दूसरा नंबर भाषा हलो ऑस्ट्रिक, तीसरा नंबर जो ऑप्शन हलो वो हलो भारतीय आर्य, ठीक हो। चौथा नंबर जो ऑप्शन हलो वो हलो चीन तिब्बती। तो एकर जे करेक्ट आंसर हलो वो हलो भारतीय आर्य, ठीक हो। आर्य परिवार जो हलो वो हलो खोरठा भाषा के, खोरठा भाषा जो बोला हो वो सब आर्य भाषा, आर्य परिवार के भाषा हलो, ठीक हो। लेकिन एखन जे झारखंड में एकर में डिटेल में जानकारी दे देबियो, एखन जे झारखंड में बोलल जाहो क्षेत्रीय भाषा, ओकर में 3 परिवार के भाषा हलो अभी यूज कर रही हो, ठीक हो। जेकर में पहला नंबर जो भाषा हलो, पहला नंबर कौन परिवार के हलो वो बता दियो। पहला नंबर जो ऑस्ट्रिक परिवार हो ना, ऑस्ट्रिक परिवार, ऑस्ट्रिक परिवार के जो भाषा हलो ओकर अभी झारखंड में यूज हलो, ठीक हो। ये पूछल एग्जाम में क्वेश्चन आबो हो कि झारखंड में कितने परिवार के भाषा, झारखंड में कितने परिवार के भाषा यूज हवा हो, तो ऑप्शन में दिल तो 2 4 6 3, ठीक हो। तो तीन परिवार के भाषा अभी झारखंड में यूज हवा हो। दूसरा नंबर द्रविड़, यहाँ दूसरा नंबर में जो ऑप्शन हलो ना द्रविड़ परिवार, द्रविड़ परिवार जो हलो, द्रविड़ परिवार के भी भाषा यूज हवा हो अभी झारखंड में, ठीक हो। तीसरा नंबर जो ऑप्शन हलो वो तीसरा नंबर ऑप्शन हलो ये आर्य, आर्य परिवार, आर्य परिवार के जो भाषा हलो ना वो हलो खोरठा, ठीक हो। खोरठा भाषा जो हलो आर्य परिवार, ठीक हो। आर्य परिवार के भाषा खोरठा हलो, ठीक हो। एकर में डिटेल में जानकारी दे दिलियो। अब आगे क्वेश्चन देखियो। दूसरा नंबर क्वेश्चन हलो थेथर शब्द के सही माने छाटा। तो थेथर शब्द जो है, थेथर शब्द जो है उसका सही में और कौन कौन सा अर्थ होता है उसको छांट के निकालना है यहाँ से, ठीक है। तो थेथर शब्द जे हलो ओकर एकर में और कौन कौन शब्द हवा हो, थेथर शब्द के और कौन कौन शब्द हवा हो ओकरा के यहाँ पे छाँटे के हो, ठीक हो। ओकर छाँट के निकालबी यहाँ पे की हलो थेथर जिद्दी, घर में कोनो बच्चा हलो ना ओकर में कोनो काम बतैली ना सुनलको तो की करही, कितना जिद्दी हली रे, तो थेथर का जिद्दी भी कहल जाओ, ठीक हो। आ थेथर एक प्रकार के गाछ भी हलो, ठीक हो, बड़ा थेथर लागी रे तो थेथर एक गाछ भी हवा हलो, ठीक हो। और थेथर के ना बोला कोई बच्चा के बोलनी के हट जो यहाँ से ना हटलो तो ना बोला कि बड़ा हाथी लागो, निडर लागो, ठीक हो। हाथी मतलब समझलन, तो हाथी भी लागो, एक प्रकार के जिद्दी, थेथर के जिद्दी भी कहल जाओ, एक प्रकार के पौधा भी हलो, और हाथी को भी कहल जाओ थेथर, ठीक हो। तो थेथर शब्द जो हलो ना एकर में तीनों तो हलो, तो तीनों हलो तो एकर में तीनों के तो तीनों ऑप्शन ना दिलो, तो ऑप्शन में की दिलो सभी, मतलब ये सभी हलो, ठीक हो। तो हम की कर दियो ये सभी हलो, ये सभी में, ठीक हो। तो एकर करेक्ट आंसर की हलो सभी हलो, ठीक हो। एकरा में और 2-4 गो शब्द हम बता दियो जे कि एग्जाम में आबो हो, ठीक हो ना। तो खोरठा में ना कहल जालो कि हिंदी में बोलल जाओ कि टानना है, खींचना, खींचना है, खींचना, खींचो जरा सा और खींचो, तो हिंदी में वो हो गया कि खींचो, और खोरठा में बोलल जाओ कि टाने के हो एकरा और टाने के हो, ठीक हो, और टाने के हो एकरा, टाने के हो मतलब हम कह दियो कि टाने के, टानेक हो तो की कहल जाओ हिंदी में बोला जाता है खींचना, ठीक हो। दूसरा है खोरठा में बोलल जाओ कोचेक, कोचेक, कोचेक हो, कोच ले ली ना बोलल जाओ, बोलही बच्चा सबके कि कोच ले लही, कोचे के मतलब ठूसना, हिंदी में बोलल जाओ ठूसना, ठूसना, ठुसना बोलल जाओ, ठीक हो। एकरे हम और थोड़ा सा बता दैयो डिटेल में। तो एक दूगो शब्द और हलो मिटा दैयो, एकरा सबके मिटाबो है अभी, और एक दूगो शब्द बता दैयो। जैसे कि कोई भाग गेलो टोला मोहल्ला में तो ओकरा के खोटा में की कभी कि भाग गेलो तो की कभी भाग गेलो तो हिंदी में हो गेलो। तो भाग जाना जो होबो हो ना तो ओकरा के खोटा में कहल जालो कौन चीज, पराई गोला, पराई, ओकरा के कहल जालो पराई गोला, पराई गोला, पराई गेला, पराई गेला, पराई गेला, पराई गेला को हिंदी में कहा जाता है भाग जाना, भाग जाना। कोई जैसे कि टोला मोहल्ला में भाग नहीं जाओ तो ओकरे में कहल जालो कि पराई गोला। अच्छा जो भाग जाबो हो ना ओकर चक्कर में ना पड़ियो, ठीक हो। काहे कि जो ना बड़ा खराब चीज हलो, लेकिन की करबी पड़ जाओ। तो एक में एगो शेरी सुना दैयो, हिंदी में शेरी सुनाबो, ठीक हो। ना दिल हो, ना दिल होता ना दिल रोता, ना दिल दिल पे फिदा होता, ना दिल रोता दिल, ना दिल होता ना दिल रोता, ना दिल दिल पे फिदा होता, ना तुम इतना हसीन होती, ना दिल तुम पे फिदा होता, ठीक हो। अगला क्वेश्चन देखाइयो, ठीक हो। तब कोई भाग जाबो हो तो ओकरा खोटा भाषा में बोलल जाओ पराई गोला, पराई गेला, ठीक हो। अगला क्वेश्चन हलो तीसरा नंबर। तीसरा नंबर कहो कि खोटा कई गो स्वर्ण वर्ण पावा जाए, खोटा में कितना स्वर्ण वर्ण पाया जाता है। तो मेरे भाई हिंदी में 12 गो स्वर्ण वर्ण होता है, ठीक है ना, लेकिन खोटा में कितना होता है वो देखना है हम लोगों को। तो खोटा में कै गो स्वर्ण वर्ण होबो हो, तो खोटा में पहला ऑप्शन हलो 12, दूसरा ऑप्शन हलो 10, तीसरा ऑप्शन हलो 8 और चौथा ऑप्शन हलो 6। लेकिन एकर जो करेक्ट आंसर हलो वो हलो 8 हलो, ठीक हो, 8 हलो। अब 8 कौन कौन हलो ओकरा में एक बार लिख के बता देबियो कि 8 गो की हलो। अगर एग्जाम में पूछ आ गेलो तो की बोल की देबी आंसर, तो 8 गो हम लिख देबो, ठीक हो। पहला अ हलो, दूसरा आ, तीसरा हर्षही ई जकरा कहलो हर्षहु, ए ओ ई दीर्घही और हर्ष दुर्गहु। अब एखन एक सवाल होबो हो, की सवाल हो कि हर्षही जे हलो ओकर बाद दीर्घही काहे लिखली आ दुर्गा हर्षहु के बाद दुर्गहु काहे लिखली। एकर में भी एक बात हलो ना, यही से एकरा के हम पीछे के लिखलियो, ठीक हो। लेकिन एकरा में की बात हलो, ई जे हर्षही और दीर्घही हलो ना, ये हर्षही और दीर्घही जे हलो ई दोनों हर्षही और दीर्घही जे तो देख रहे ना, तो ई दोनों तो जे हलो ये दोनों एक सर्वनाम भी हलो, ठीक हो ना। तो हर्षही और दीर्घही के सर्वनाम में भी पर उपयोग करल जाओ, ठीक हो ना। तो एक यही से दोनों के हम पीछे में लिख लाइयो, ठीक हो। तो 8 गो हलो खोटा भाषा में जी हलो 8 गो सर्वनाम हवा हो, सॉरी 8 गो स्वर्ण हवा हो, जकरा में पहला अ हलो, दूसरा आ हलो, तीसरा हर्षही, चौथा हर्षहु, पाँचवा ए हलो, और छठा जो हलो वो ओ हलो, आरो सातवां हम लिखला यो दीर्घही और आठवां लिखला यो हर्षहु दुर्गहु लिखला यो, ठीक हो। लेकिन हर्ष दीर्घही और दुर्गहु जो लिखला यो ना ये पीछे में लिखला यो, कहना कि ई दोनों ये हलो सर्वनाम भी हलो आरो ये भी हलो, ठीक हो। तो आगे हम देखा अब तीसरा नंबर तो बता दिलियो, चौथा नंबर सवाल हम देखा, ठीक हो। तो चौथा नंबर सवाल हो कि सामू स्कूल जा है बाइक, सामू स्कूल जा है बाइके, ठीक हो। मतलब लिखल हो कि सामू स्कूल जा है बाइके, इसका हिंदी में यदि हम कहियो तो सामू स्कूल बाइक से जाता है, ठीक है। बाइक सामू बाइके स्कूल जा है कौन क्रिया हके, सामू स्कूल से स्कूल जा रहा है बाइक से, कौन सा क्रिया है। तो एखन देखबी तो बाइक जे हलो बाइक की करहो, बाइक बाइक के माध्यम से जाहो स्कूल, तो बाइक तो तोरा सहायता करहो, पैदल जाबी तो थोड़ा सा दिक्कत होतो। तो अगर बाइक से जाही तो बाइक से जाही तो की हलो तो सहारा तोरा देलो, बाइक एक तोरा सुविधा देबे हलो, बाइक तोरा सहायता करके तो बाइक के माध्यम से स्कूल जाही। तो बाइक की हलो, पहला ऑप्शन हलो मूल क्रिया हलो, दूसरा ऑप्शन सहायक क्रिया हलो, तीसरा ऑप्शन पूर्वकालिक क्रिया हलो और चौथा ऑप्शन कोई ना, ठीक हो, कोई ना, कोई ना। तो करेक्ट जो आंसर हलो वो हलो सहायक क्रिया, ठीक हो। सहायक क्रिया की होलो? करेक्ट आंसर हलो। ठीक हो, सहायक क्रिया करेक्ट आंसर हलो। अब कुछ कुछ एकरा में भी हम बता दे हियो कि दो चार गो एग्जाम्पल दे दे हियो ताकि दिक्कत ना हो। ठीक हो, जैसे अगर हम बात करते हैं मेरे भाई कि खोरठा में कौन कौन सा वाक्य के अंत में कुछ कुछ ऐसा शब्द होता है जो वाक्य के अंत में पहचान सकते हैं। तो यदि हम बात कर रही हो कि कैसे पहचानबी कि एग्जाम में अगर कुछ वाक्य एलो तो केना पहचानबी कि सहायक क्रिया कौन होलो। तो जवन क्रिया जवन वाक्य के अंत में हाई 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 आतो, हे आतो, आरो हलई आतो, हलई आतो, तो समझ जाही, समझ लियो कि वो जे वाक्य हलो ना हलई होतो तो समझ लियो कि वो तो वाक्य जे हतो सहायक क्रिया हतो। ठीक हो, अब एकर हम दो चार गो एग्जाम्पल दे दियो। ठीक हो, दो चार गो एग्जाम्पल दे दियो, दो चार गो एग्जाम्पल ना देबो, दो तीन गो एग्जाम्पल अभी फिलहाल हम दे दियो। ठीक हो, एग्जाम्पल एकर सही आंसर ये हलो। ठीक हो, एकर सही आंसर सहायक क्रिया हलो। पहला नंबर यदि ऑप्शन के बात कराइयो, सॉरी ऑप्शन के बात ना, पहला नंबर एग्जाम्पल के अगर बात कराइयो तो पहला नंबर ऑप्शन एग्जाम्पल में हम देवाइयो सीता, सीता पढ़ो हो, पढ़ा है, सीता पढ़ा है, सीता पढ़ा है। दूसरा नंबर ऑप्शन में दिलाइयो देयो कि अनुज, अनुज सुतल है, अनुज सुतल है, अनुज सुतल है। तीसरा नंबर में ऑप्शन देयो कि रोहन जा है, रोहन जा है। चौथा नंबर ऑप्शन देयो कि अरुण, अरुण, अरुण गा है, अरुण गा है। अब देखिए कि वाक्य के अंत में है हो ना, तो जेकर वाक्य के अंत में मतलब जौन सा जवन वाक्य लिखल हो ओकरा अंत में अगर हाई अलो, हाई अलो, हे आ गेलो या फिर हलई आ गेलो तो समझ लियो कि वो मतलब सहायक क्रिया हलो। ठीक हो, तो एखन एकर करेक्ट आंसर भी बता दिलियो कि सहायक क्रिया हलो। सामू स्कूल जा है बाइक के, तो बाइक जो हलो, बाइक जे हलो वो सहायक क्रिया हलो। ठीक हो, अब अगला क्वेश्चन देखियो, चौथा नंबर क्वेश्चन तक हो गलो। पाँचवा नंबर क्वेश्चन हम बताबियो। पाँचवा नंबर क्वेश्चन हलो गुरु शब्दक सही बहुवचन रूप छाटी। एकर में चार गो ऑप्शन देलो, चार ऑप्शन में छाटे के हो कि कौन गुरु के कौन सा सही बहुवचन हलो। ठीक हो, तो पहला ऑप्शन हलो गुरु आइन, दूसरा ऑप्शन हलो, पहला ऑप्शन हलो गुरु आइन, दूसरा ऑप्शन हलो गुरु वाइन, तीसरा ऑप्शन हलो गुरुन और चौथा ऑप्शन कोई नहीं। ठीक हो, कोई नहीं। तो एकर जे सही आंसर हलो वो गुरुवाइन हलो। ठीक हो, एकर सही ऑप्शन की हलो? गुरुवाइन हलो। ठीक हो, एकर सही ऑप्शन गुरुवाइन हलो। एकर सही ऑप्शन जे हलो वो गुरुवाइन हलो। ठीक हो, एकर सही ऑप्शन गुरुवाइन हलो। ठीक, ऑप्शन बी हलो एकर। लेकिन कुछ कुछ संधि विच्छेद हम करके दिखा दियो ताकि समझ जेबी। ठीक हो, पहला नंबर यदि हम संधि विच्छेद कराइयो तो पहला नंबर हम लिखाइयो लेरू जोड़ वाइन, वाइन लेरू वाइन हो जातो। एकर सही आंसर हो तो लेरू वाइन, की हो तो लेरू वाइन। ठीक हो, दोसर नंबर लिखाइयो, दूसर नंबर में की लिखियो, लिख दियो बुतरू, बुतरू जोड़, बुतरू जोड़ वाइन। ठीक हो, तो एकर जे सही हो जातो वो तो बुतरू, बुतरू बुतरू वाइन। ठीक हो, तीसरा नंबर हो जातो दे दियो एकर ऑप्शन जो हलो वही दे दियो तीसरा नंबर। ठीक हो, गुरु वाइन, गुरु वाइन एकर सही हो जातो गुरु वाइन, गुरु वाइन। गुरुवइन। तीन ऑप्शन देलियो, तीनों ऑप्शन में करेक्ट आंसर जे अभी तीनों के बता दिलियो, लेकिन क्वेश्चन के जे सही आंसर हलो वो हलो गुरुवइन। ठीक हो, गुरुवइन हलो। ठीक हो, अब अगला क्वेश्चन देखियो। अगला क्वेश्चन ना 5 क्वेश्चन लेके आ जाइलो। अब अगला दिन कोशिश करबो कि 15 क्वेश्चन लेके आबो। ठीक हो, आरो आज थोड़ा थोड़ा डिस्टर्ब हलो, लेकिन एकरा के सुधारे के कोशिश करबो हम। ठीक हो, और खोटा बोले के कोशिश करइयो अभी, काहे कि हमनी लोगन के जे क्षेत्रीय भाषा हलो वो अंगिका हलो। अंगिका तो अभी हो ना, गोड्डा में अंगिका भाषा ना हो, ऐसे हम लोग के अभी खोटा भाषा पढ़े के हो। तो धीरे धीरे कोशिश कराइयो खोटा पढ़े के। ठीक हो, और कोशिश कराइयो कि तोरो सनी के थोड़ा हेल्प करियो, ऐसे के 10 to 15 to question के वीडियो बना के और डाल देबो, तो एकर से होतो कि तोरो सनी के थोड़ा फायदा हो जेतो और एकर से हमरो लाभ हो जेतो। ठीक हो, धन्यवाद।